राजा जोगी गन जल ज्योंरी उलटी रीत। डरता रहीजो फरसराव जी, थोड़ी पाले प्रीत। राम भजंता कोडी भला, सम सम जरे ज्योंरी सोम। कंस न देख सकाम की, अब जा मुख नहीं है राम। राम भजंती किन्या भली, बुरा संकट का पूत। शेरी के गल गलता, अब जा मुख नहीं है दूध। एक सफल कमाई माँ राज भारत री थारी, भारत री थारी, ईश्वर देवो कारण जोगी फकीरी राजा धारी। राजा सूता में लारी मोय तिरसना जागी, तिरसना जागी। जो ते मिलेगा वो गोरख नाथ भरम ना भागी। जो ते मिलिया वो गोरख नाथ भरम ना भागी। एक सफल कमाई माँ राज भारत री थारी, भारत री थारी। ईश्वर देवो कारण जोगी फकीरी राजा धारी। राजा गया जंगल री मोय लगा रया हेला, लगा रया हेला। जने मिलिया वो गोरख नाथ मूंड दिया सेला। जने मिलेगा वो गोरख नाथ मूंड दिया सेला। एक सफल कमाई माँ राज भारत री थारी, भारत री थारी। ईश्वर देवो कारण जोगी फकीरी राजा धारी। राजा जावा में लारी मोय लगावो फेरी, लगावो फेरी। पिंगला ने वो कहीजो मात करो मत देरी। पिंगला ने वो कहीजो मात करो मत देरी। एक सफल कमाई माँ राज भारत री थारी, भारत री थारी। ईश्वर देवो कारण जोग फकीरी राजा धारी। राजा गया में लारी मोय लगा रया फेरी, लगा रया फेरी। विष घालो ए पिंगला मात मुझे होवे कियो, जोगी टले नहीं टाली। मारे करेमा में लिखियो, जोगी टले नहीं टाली। एक सफल कमाई महाराज भारत री धारी, भारत री धारी। ईश्वर रेवो कारण, जोगी फकीरी राजा धारी। राणी ऊभी मेला रे मोया लटिया तोड़े, ओ लटिया तोड़े। राजा एक दिन पकड़ो हाथ प्रीत की तोड़े। राजा एक दिन पकड़ो हाथ प्रीत की तोड़े। एक सफल कमाई महाराज भारत री धारी। ओ सोवन शिखर रे बीच सौकड़ी सेरी, सौकड़ी सेरी। जन गावे वो झरना नाथ भजन रो लेरी। जन गावे वो झरना नाथ भजन रो लेरी। एक सफल कमाई महाराज भारत री धारी, भारत री धारी। ईश्वर रेवो कारण, जोगी फकीरी राजा धारी। बोलो भगत वत्सल भगवान की। हाँ, एक सफल कमाई महाराज भारत री धारी, ईश्वर के कारण तू जोग फकीरी धारी। राजा भरतरी हो, एक दिन घोड़े असवार होकर के शिकार करने के लिए गयो। ज्यों ही सोमे एक हिरण मिल गयो, मृग। राजा भरतरी ने मृग ने देखते ही बौण सलायो और मृग ने खत्म कर लियो। अब राजा भरतरी मृग रा सारो ही पैर बांध करके घोड़े पर रख दियो। अब घोड़े पर मृग नो रख करके राजा भरतरी खुद बैठ गयो। अब पासो आपरी राजधानी में आ रियो है। शिकार हो गई और मृग ने घोड़े पर मेल दियो। अब ज्यों ही हमें गुरु गोरखनाथ जी महाराज मिल गया। गोरखनाथ जी महाराज री निजर पड़ गई मृग रे पर। अब उण मृग ने देखियो जणो गोरखनाथ केवे, हेठ राजा भरतरी, तू राजा होकर के जीव हत्या करे। एड़ी बात कही गुरु गोरखनाथ, ज्यों ही राजा भरतरी को बहुत बड़ी रीस आई। राजा भरतरी के रो बाबे ने ध्यान कोनी, वो पहली बार नगरी में आयो है। राजा भरतरी विचार करियो कि मारो अजे ध्यान कोनी ने। राजा भरतरी के रे बाबा तू कुण है? एड़ो वे तो तू जिंदो कर ले, नी जणो बोण अब थारे आवे। ज्यों ही राजा गुरु गोरखनाथ जी महाराज राख री सिमटी भर करे मृग आगे नोखी, मृग रे ऊपर, तो मृग जिंदो होकर के दौड़ गयो। मृग जिंदो होयो तो ही राजा भरतरी को खटको लागो। राजा भरतरी के रो हो हो, इण महाराज में भगवान में कईं फर्क ही कोनी। ये तो महाराज कोई बहुत बड़ी चीज है ये। हाँ, राजा भरतरी घोड़े पर नीचो उतरियो, उतर करके प्रणाम करियो, महाराज कोई गलती होगी तो माफ कर दो, आपने मैं कुछ कह दियो। थे इतनी आप में भक्ति में शक्ति, मृग ने, मरियोड़े ने खत्म कर, जीवतो कर लियो, खत्म होयोड़े ने। राजा भरतरी को बहुत बड़ो सोनरो हो गयो, चमत्कार हो गयो एकदम। राजा भरतरी चमत्कार देखते ही गोरखनाथ जी महाराज रे शरण में पड़ गयो। अब गुरु राजा भरतरी कह्यो रे, भक्ति में कितनी शक्ति है, मरोड़े ने जिंदो कर लियो। राजा भरतरी के मैं राजा हूँ, बहुत बड़ो पृथ्वी को राजा हूँ, पण एड़ी शक्ति मारे में नहीं है। अब गोरखनाथ ने के महाराज मैं आपको सेलो बेणू, मने सेलो बनाओ, मैं संत बेणू। गोरखनाथ कहे राजा भरतरी थू राजा है, भक्ति बहुत बड़ी खोंडे की दार है, थूं भक्ति हुवे कोनी। राजा भरतरी के नहीं महाराज, मैं आपको सेलो बनाऊं मने, और मैं संत बेणू, एड़ी भक्ति प्राप्ति करूं शक्ति। जणो गोरखनाथ के अब कैसे ध्यान करी सुनी रस्ते में। अब उन्हें तो एकदम शब्द लाग गयो। जणो गोरखनाथ राजा भरतरी ने केवे है कि जाओ राजा मेलों रे में लगाओ फेरी, पिंगला ने कहीजे मात कर मत थू देरी। के थारी रोणी पिंगला है, जके ने माता कह करके भिक्षा लावे नी, जणो मैं तने संत बणाऊं। गोरखनाथ जी महाराज विचार करियो, पिंगला ने माता केवे इनको संत बणे हो। पण उणने तो खटको लाग गयो। हाँ, अब केवे राजा गया मेलों रे में लगा रिया फेरी, भिक्षा घालो पिंगला मात मुझे वे देरी। उठे गढ़ पर जा करके अलख जगाई के माई भिक्षा घाल, जो ही पिंगला सुण लियो। पिंगला आपरी दासी ने भेजी के दासी, बारे कोई संत महात्मा आयोड़ा, जके ने भिक्षा घाल। जो ही दासी भिक्षा लेकर के आई, अब राजा भरतरी ने कह्यो, महाराज लो। दासी पछाणे नी, दासी ने कह्यो भाई राजा भरतरी है। दासी कह्यो, लो महाराज, आप भिक्षा लेवो। जणो राजा भरतरी के, दासी थारे हाथ की नी लऊं, माता पिंगला आकर के भिक्षा घाले तो पिंगला का हाथ की लऊं। जणो दासी कह्यो, महाराज हावळ बोलो, वा पिंगला पट रोणी है, राजा भरतरी की रोणी बारे आने वाली नी। और राजा भरतरी परो सुणियो नी ओ नाम, तो थोरी खाल काट दे। राजा भरतरी मन में विचार करियो, रे मैं ही हूं पछे। पछाणियो कोनी दासी। अब राजा भरतरी के, दासी तू ज्यादा बकवास मत कर, माता पिंगला ने बुलान ला। जो ही दासी महल में पासी गई, जान दासी पिंगला ने कहे, पिंगला, के बारे कोई संत आयोड़ो, म्हारे हाथ की भिक्षा लेवे कोनी और आपने बुला रिया है। जणो पिंगला के, सालो भाई भिक्षा घाल देऊं। जो ही पिंगला भिक्षा लेकर के आई, जो ही राजा भरतरी खड़ो। हमें कितो ही संत बणे तो सेरो तो सोनो रेवे ही पछे। रोणी पिंगला राजा भरतरी का आपस में निजर निजर मिली नी। जणो रोणी पिंगला कह्यो, ओ तो राजा भरतरी ज है। राजा भरतरी को जोणते ही रोणी पिंगला पड़ गई नीसी। ओ भिक्षा छूट गई हाथ। रोणी पिंगला एकदम मूर्छित हो गई, बेहोश हो गई। 2-3 मिनट तक पड़ी री, नीची पड़ गई। अब राजा भरतरी खड़ो। रोणी पिंगला जणे कोई सपनो आयो, बात हकीकत में नी है, कोई सपनो आयो अड़ी। अब रोणी पिंगला ने राजा भरतरी केवे कि माता बैठी हो, भिक्षा घाल। जो 2-3 मिनटों रोणी पिंगला बैठी हुई, जो खड़ो राजा भरतरी गेट पर। रोणी पिंगला के, सपनो तो नी, बात तो हकीकत में है। अब रोणी पिंगला कांई केवे, रोणी ऊभी मेलों रे में, आ कळप री काया, अरे मरजो गोरखनाथ हूँ राज छुड़वाया। अब गोरखनाथ जी महाराज ने गाळो देवे कि गोरखनाथ मिलियो जणो जोगी बणा दियो राजा भरतरी को, और राजा ने राजपाट को छोड़ा दियो। जणो पाछो राजा भरतरी केवे, मत दे गुरु ने गाळ, मुझे लागे खारी, म्हारे कर्म में लिखियो जोग टळे नी टाळी। के हे राणी, गुरु महाराज ने मत गाळ दे। जणो के राणी ऊभी मेलों रे में लटिया तोड़े, राजा एक दिन पकड़ियो हाथ प्रीत कांई तोड़े। अब राणी पिंगला विलाप करे, रो री है के राजा तू संत मत बण। पण राजा भरतरी को खटको लाग गयो। अब राजा भरतरी के, माता पिंगला भिक्षा घाल दे, पण राणी पिंगला भिक्षा घाले कोनी। बहुत बड़ी विलाप करे और आगे कांई राणी पिंगला केवे राजा भरतरी ने, एक दो कड़ी है। एक अर्ज सुणो महाराज भरतरी मेरी, भरतरी मेरी, ए तज दो भक्ति वापिस कहूँ कर जोड़ी। ओ होवनियार बलवान करम गति नारी, करम गति नारी, म्हारे लिखिया ओ बेमत छोड़ सलियो मझधार दिया नहीं आई। तू छोड़ सलियो मझधार दिया नहीं आई। एक अर्ज सुणो महाराज भरतरी मेरी, भरतरी मेरी। थे तज दो रे भगवा विष कहूँ कर जोड़ी। ओ होनयार बलवान करम गति नारी, करम गति नारी। मारे लिखिया ओ बेधाता मृग तले नहीं टाली। ओ लिखिया ओ बेधाता मृग तले नहीं टाली। बोलो भगत वत्सल भगवान की। अब राणी पिंगला खड़ी है। अब राजा भरतरी ने कांई केवे कि एक अर्ज सुणो महाराज भरतरी मारी, थे तज दो भंगवा बेस कहूं कर जोड़ी। राजा भरतरी ने केवे, हे राजा भरतरी, मैं हाथ जोड़ करके प्रार्थना करूं तो भंगवो बेस उतार दे और पासो राजा वालो पैर ले। हाँ, जणो राणी पिंगला कांई केवे कि देखूं भंगवा बेस नैणों में नीर भर आवे। कि हे राजा भरतरी, ओ थारो भंगवो बेस देखूं जणो मने रोज आ रियो है। देखूं भंगवा बेस नैणों में नीर भर आवे, मारे तन सूं निकले जीव पी बिसरावे। मारे शरीर मारो जीव निकलियो है और तू भंगवा मत पैर और संत मत बण। अब राजा भरतरी एक केवे, माता भिक्षा घाल। तो फेर राणी पिंगला कांई केवे कि मारी कंचन जैसी काया राजा हाथ कमलाई। कंचन कया करे सोने ने, कि मारो शरीर सोने जैसो है। मारी कंचन जैसी काया राजा हाथ कमलाई, तू छोड़ सलियो मझधार तन दिया नहीं आई, कि मारी कांई तन दिया कोई नहीं। हाँ, अब राणी पिंगला बिलाप करे, पण राजा भरतरी मोने नहीं। राजा भरतरी केवे कि थारी कंचन जैसी काया राख मारी राणी, एक लेवो राम जी रो नाम अमर है सैलाणी। के थारी कंचन जैसी काया एक दिन राख बण जाई और राम जी रो नाम लेवो अमर सैलाणी है। अब राणी पिंगला विचार कर ले के राजा भरतरी मोने तो है कोनी। जोग हठ, तुरिया हठ, बाल हठ, राज हठ, चार प्रकार का हठ होया करे। जोग हठ कया करे संत बननो तो बननो ही बननो, चाहे धंतर जी पुरावे तो रुके कोनी। उन्ने कया करे जोग हठ। और बाल हठ कया करे बसो रोवे नी, उन्ने वस्तु दिरावणी ज पड़े। और तुरिया हठ, जो तुरिया केवे स्त्री ने, जो स्त्री हठ कर लियो तो उन्ने चीज दिरावणी पड़े। और एक राज हठ, राजा जो जिणने कह दियो तो वो काम होई, चाहे उल्टो होए तो ही मतलब सुलटो करनो पड़ी।